जानी के पिया जी गौना करा के लियल बनी घरे, रोपनी के दिन बावे, पूरा चारों ओर बरसात होता। पिया जी कहते कि धनिया चलो आज रोपनी करे के। धनिया कैसे अपन पिया जी से अपन दुख बताओ तरीका। नया नहर अभी बानी पिया राउर कोनिया हो, नया नहर अभी बानी पिया राउर कोनिया हो, पानी में गोड़ावा सर जाई नहीं करब रोपनिया हो, पानी में गोड़ावा सर जाई नहीं करब रोपनिया हो, नया नहर अभी बानी पिया राउर कोनिया हो।
बुझने नैहर से हम बनिहार मंगावतनी।